हमार बिया ना होके के दुइये गो लोग कारण बा। एगो सरवा पटीदार आ एगो सरकार। आई रहो सकाल हित हमरा के देखे कौन दूसरवा कह दिल बा कि लइका बंटी बबली पियला। अब बताओ इतना बेइज्जती भउए बंटी बबली सुन के कहित कि सरवा ब्रांड पियला तो तनी कम बेइज्जती महसूस हुई। माने बंटी बबली माने लोकल में गिनती कर दे सन। ऊ तो घर छोड़ पटदार हो सब बियाह काटे के ओकनी के आदत बावे। आ सरकार कहतर शहीद की तरह गांव के रोडे ठीक नहीं खे तो वहीं चल लइका का ठीक हो। अब बताओ साला रोड से लइका के का लेवे देवे के बा तो हम सरकार से इहे कहे के चाहता नहीं और बियाह ना हुई यही ही तो यहाँ से कह के जहीं से का होई। आ एगो हइयो हमार पटदार बा रणुआ मुंहता बेचारा एकरो पर ध्यान तन दलो। हमने के दुनू जना उहे रणुए पन के जिंदगी जियत नहीं सन कब ले जियम सब पते नहीं के चला। हमार बियाह ना होके के दुइये गो लोग कारण बा।